पोइ तव्हांजे साम्हूं अची रहियो आहे चैतन्य मुल्तानी। 11 सालनि जो नई मुंबई मां आयो आहे। हिन का बि फॉर्मल ट्रेनिंग कान वरिती आहे। हिनखे संगीत जो शौक़ु आहे ऐं जॾहिं हिन ॿुधो त जूनियर सिंधी आइडल थी रहियो आहे त हिन सोचियो त छो न मां पंहिंजो पाण खे हिन मंच ते मोकिलियां। इन करे ही पार्टिसिपेट करे रहियो आहे ऐं हाणे तव्हांजे साम्हूं पंहिंजो गानो पेश करे रहियो आहे चैतन्य मुल्तानी। विसरण सिंधे जा